जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन अपन ब्लाउज के कलेक्शन लेके आहन। आप मन बहुत कमेंट करत रहे हो कि दीदी, आंटी, आप मन ब्लाउज के कलेक्शन दिखाओ अपन करके। तो बहुत दिन बाद हमन शूट करत हन ब्लाउज कलेक्शन के वीडियो। बहुत दिन बाद बने भी हमर ब्लाउज ह। हाँ। आप मन ला पता है ना, 2-3 साल में बनथे हमर मन के ब्लाउज ह तेन ना। अउ एखर से पहिली अउ के ठन कलेक्शन डाल चुके हन, मोला याद नहीं है, वैसे डल चुके हैं शायद पाँच, छः, सात कलेक्शन। अभी 1 साल ले ज्यादा हो गए, नहीं डले। हाँ, बहुत दिन बाद ये वाले कलेक्शन ला डालत हूँ संगवारी हो, तो भर भर के प्यार देना आप मन, लाइक करना और कमेंट तो बहुत ढेर सारा करना। और एकर लास्ट में कुछ जानकारी भी दूँ आप मन ला। आज के ब्लाउज में ना मोर ज्यादा है ब्लाउज ह। हाँ। काबर अभी मोर बर ज्यादा बने हे। नहीं, मोरो बर बने हे संगवारी हो, लेकिन ना ज्यादा हो गई इस कलेक्शन, तो आप मन एक साथ देखहू त बोर हो जाहू। नेक्स्ट पार्ट में अउ दिखाबो आप मन, है ना, जब तक मोरो बर अउ बन जाही डिजाइनर ब्लाउज, तो वेट करे ल पड़ही। तो चलो फिर शुरू करथन, ज्यादा बात नहीं करन। तो सबसे पहले दिखात हूँ मैं हा ये वाले ब्लाउज, ये मोर ब्लाउज हरे और एखर कलर है पर्पल कलर और सिल्क साड़ी के ब्लाउज हरे संगवारी हो ये हा। तो सिल्क साड़ी के ब्लाउज में ज्यादा डिजाइन बने नहीं, तो सिंपल से डिजाइन बनवाए हूँ। ये स्लीव में ना ये चुन्नट डलवाए हूँ, एकर से ना यहाँ पे जो उठे उठे रहिथे ना, तो बहुत खूबसूरत दिखथे यहाँ पे जो चुन्नट बनथे त पहने के बाद। और सामने हा कौन सा प्रिंसेस कट बेल्ट ब्लाउज हरे, पैटर्न एखर बता देत हूँ। प्रिंसेस कट बेल्ट ब्लाउज आप मन देख सकत हो। और ये ब्लाउज एको बार पहने नहीं हूँ मैं, बनवाए बस हूँ, सोचत हूँ करवा चौथ में पहनूँ करके। और पीछे ये देख सको संगवारी हो, ये वाले की होल बने हैं काजू कतली शेप में, है ना, ये देखो। तो अब दिखात हूँ नेक्स्ट ब्लाउज आप मन ला। और सिल्क साड़ी के ब्लाउज में ना ज्यादा डिजाइन बनवा भी नहीं सकस, काबर कि कपड़ा भसकथे, थोड़ा से रिस्क रहिथे, तो सिंपल ही डिजाइन करवा हूँ। अब पहने के बाद दिखाहूँ आप मन ला, जब पहनहूँ त कैसे लगही डिजाइन तेला। और ये वाले ब्लाउज ला तो कई बार पहन चुके हूँ मैं, आप मन देखे भी हो, है ना, ये वाले साड़ी भी पहन चुके हूँ कई बार। तो एकर सामने है प्रिंसेस कट ब्लाउज, है ना, और पीछे से ऐसन वाला डिजाइन है, तीन ठो की होल है, काजू कतली शेप में ही है। ये देखो, ऐसे, ऐसे ये दे, काजू कतली शेप में है, दो ठो इधर काजू कतली है, एक ठो बीच में बड़े काजू कतली है। और पीछे हुक वाले हरे ये ब्लाउज है, और वेलवेट के हरे संगवारी हो ब्लाउज है। और ना सामने में एखर ऐसी वाले डिजाइन, मतलब सामने में डिजाइन दे रहिस ब्लाउज में, तो मैं है ना ये डिजाइन ला सामने करवाए हूँ। कैसे लगत तेला कमेंट में बताओ। ज्यादा लुक आथे। मतलब ना मोला पर्सनली सामने में ज्यादा अच्छा लगथे। अगर ऐसन टाइप के वर्क वगैरह दे रहिथे त मैं सामने में ही करवाता हूँ। ये देखो, आप मन फुल लुक देख सकत हो एकर। 3/4 स्लीव हरे यहाँ तक, आजकल ट्रेंड में भी काफी चलत हे, तो ऐसी नीचे बनवाए हूँ। ये देखो, अब नेक्स्ट ब्लाउज दिखात हूँ। नेक्स्ट ब्लाउज ये हरे, थान कपड़ा लेके बनवाए रहे ये ब्लाउज ला, अभी रिसेंटली बने हे ब्लाउज, एला भी कई बार पहन चुके हूँ, आप मन देख भी चुके हो। Princess cut belt blouse. Princess ज्यादा बने का अभी? हाँ, अभी मैं है ना, मतलब एक्सपेरिमेंट करत हूँ कौन सा पैटर्न में ज्यादा अच्छे से फिटिंग आही करके, तो वैसने अदल बदल के ना मैं बनवाता हूँ पैटर्न ला। तो देख सकत हो यहाँ पे प्रिंसेस कट बेल्ट ब्लाउज, और काफी अच्छा फिटिंग भी आथे संगवारी हो। तो एकर स्लीव में बने हे, दिल वाला डिजाइन बने हे, की होल हरे ये भी। और एकर दिल ना कुछ ज्यादा ही बड़े हो गए, छोटे करे लगही। एमा सोचत हूँ इसे मोती लगा दूं करके व्हाइट कलर के, तो बहुत अच्छा लगे। एमे बो लगा देबे ना। हाँ, बो भी लगा सकत हन, या फिर ऐसे मोती भी लगा सकत हन, ऐसे भी लगा सकत हन। आप मन सजेस्ट करना कि एकर लिए मोला का करना चाहिए। और यहाँ पे ना ये लीव्स वाला डिजाइन, पत्ती वाला, ये देखो, हाँ, तितली भी बोल सकत हन, और ये पत्ती डिजाइन भी बोल सकत हन। यहाँ पे मोला बटन लगाना रहिस, लेकिन बटन का हे, बाल है ना, इसे थोड़ा सामने होथे तो फंसथे, ओखर वजह से ना मैं बटन नहीं लगा हूँ। यहाँ पे कुछ और कपड़ा के ही बना के लगाए पड़ही। अभी एकर काम बाकी है, है ना, पहन चुकी हूँ भाई, लेकिन और पीछे भी एकर सेम डिजाइन है। ये देखो, दिल वाले ऐसे, और यहाँ पे भी तितली लगे है, थोड़ा सा बड़े तितली है, बस तीन मन के थोड़ा छोटे छोटे तितली है। ये देखो, कैसे लगत कमेंट में बताना संगवारी हो। ये ब्लू कलर के ब्लाउज ला मैं एखर सेती बनवाहूँ, ताकि एला कोई भी कलर के साड़ी में पहन सकूँ। प्लेन साड़ी रहिथे ना, जेकर बॉर्डर वगैरह नहीं रहे, तो ओमे अच्छा लगथे ऐसन टाइप के ब्लाउज ह। और गोल्डन कलर के पूरा एमे डिजाइन बने हुए हैं कुछ इस प्रकार से। और बोट नेक हरे पीछे तरफ, येला भी बता देत हूँ, है ना। तो एमा सास और बहू दोनों झन के ब्लाउज है। तो इतना तो रहिस मोर ब्लाउज। अब मम्मी के ब्लाउज ला दिखाथन। तो आप मन ला जैसे कि पता है, मम्मी थोड़ा ज्यादा डिजाइनर डिजाइनर पहनथे, है ना। मैं सही बताता हूँ, मैं थोड़ा सिंपल सिंपल ज्यादा पहनना पसंद करता हूँ। ज्यादातर ना मैं स्लीव में ही डिजाइन बनवाता हूँ और पीछे तरफ बहुत कम, अभी अभी। है ना। नहीं, पहले डिजाइन नहीं, पहले बनाए, लेकिन मोर ऐसे नहीं बनत रहिस, वो पति देव के ऐसे बनाए हुआ डिजाइनर करके। लेकिन अब ना थोड़ा सा बोर लग गया मोला डिजाइन वाले, तो मैं ज्यादातर स्लीव में ही डिजाइन वाले पहनता हूँ। तो ये देखो, ये वाले ब्लाउज में भी ना सामने में वर्क दे रहिस हे। सामने? नहीं, वर्क दे रहिस हे ब्लाउज में, लेकिन सामने में करवाए हन ताकि अच्छा लगे पहने में करके। तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो ये वाले जो डिजाइन है ओहा। और पीछे में एकर ऐसन टाइप के डिजाइन है। देखो यहाँ पे ये वाला डिजाइन बहुत प्यारा है। यहाँ पे भी बटरफ्लाई लगे है, बटन लगे है, और थोड़ा से ना ऐसे राउंड है यहाँ पे हाफ नेक में, और फिर नीचे से भी ऐसे थोड़ा से डिजाइन बने हुए हैं। ये देखो, बहुत प्यारा लगथे ये वाला डिजाइन। हाँ, महू बनवाहूँ अपन एक आठ ठन ब्लाउज में। और ये डिजाइन वाला देख के ना आप मन भी बनवा सकत हो, स्क्रीनशॉट लेके इसने अपन टेलर ला दे के बनवा सकत हो आप मन के लिए। तो पहने में बहुत अच्छा दिखथे संगवारी हो ये वाला डिजाइन है, और कलर भी बहुत अच्छा है वाले साड़ी के, है ना। तो अब दिखाथन नेक्स्ट ब्लाउज। नेक्स्ट ब्लाउज वेलवेट, कौन सा पैटर्न, कौन सा? सिंपल है। पैटर्न नहीं बता पाए पिछले वाले ब्लाउज में। सब्यसाची ये है, सब्यसाची बहुत ज्यादा चलत हे अभी। तो ये ब्लाउज तो सिंपल है, लेकिन एकर कपड़ा में ही वर्क है। तो अगर आप मन बनवाना चाहत हो तो ऐसी वाले कपड़ा खरीद के बनवा सकत हो अपन लिए ब्लाउज। एकर आगे सब्यसाची पैटर्न है और पीछे सिंपल नेक है। हमेशा डिजाइन डिजाइन पहनबे ना तो वो भी अच्छा नहीं लगे, तो कभी कभार सिंपल भी पहनना चाहिए, है ना। ये देखो संगवारी हो, और स्लीव है यहाँ तक है, स्लीव है 8 इंच। देखो, हाँ। अब नेक्स्ट ब्लाउज दिखाथन। चलो न बताओ, मैं ही बस अकेला बोलत लेना, लेना। आज आंटी काबर नहीं बोलत? नहीं, नहीं, कमेंट आज थोड़ा खांसी आत हे एकदम। है ना, तो ये तीजा वाले साड़ी के ब्लाउज हरे मम्मी के, और एकर भी डिजाइन बहुत अच्छा है। पीछे के डिजाइन। पीछे के डिजाइन है। लेकिन एमे एक चीज हमन हा सोचे रहेन करवाबो करके, लेकिन नहीं करवा पाएन। एला गोल्डन कलर देना रहिस हे, हाँ। अउ ये है पिंक रहितिस त अउ ज्यादा उभर के आतिस, लेकिन फिर भी बहुत अच्छा लगथे सामने। अब एमे गोटा गोटा है, वो दिखत नहीं है। कैमरा में उतना पता नहीं चलत होही संगवारी हो। यहाँ पे ऐसे गोटा गोटा है। सामने में ना बहुत अच्छा लगथे वाला डिजाइन, वी नेक हरे अउ मस्त डिजाइन बने हे। और स्लीव में भी डिजाइन बने हे वाले, नाड़ा वाले। और ये ना कमल फूल बन के निकलथे जब पहिनबे ना, तो ऐसे पूरा ऐसे ऐसे करके कमल फूल बन के निकलथे, तो बहुत अच्छा दिखथे। यहाँ पे पहन के दिखा ना। एक, दो, तीन, चार, पाँच ठो। पहन के पहन के दिखा। पाँच ठो ऐसे नाड़ा लगे हुए हैं। एकदम सुंदर दिखथे। बताना कमेंट में आप मन ला। ये वाले साड़ी भी आप मन बहुत पसंद करे रहे हो, जब हमन साड़ी कलेक्शन दिखा रहे थे, तो ये वाले ब्लाउज के तीजा वाले, मम्मी के तीजा वाले। मम्मी के तीजा वाले साड़ी बहुत अच्छा है करके, तो वाकई में बहुत अच्छा है। सिल्क साड़ी हरे और ब्लाउज भी बहुत अच्छा बने है। स्क्रीनशॉट ले लो। स्क्रीनशॉट ले सकत हो आप मन, हाँ, अगर ऐसा टाइप के बनवाना है आप मन ल त। ठीक है, अब नेक्स्ट ब्लाउज दिखाथन। ये वाले भी पीस खरीद के हम सिलवाए रहेन एला, ताकि कोई भी साड़ी में पहन सकन, एकर से मिलता जुलता करके। तो पैटर्न है एकर सिंगल डॉट, है ना? सिंगल। और सामने जितना भी ब्लाउज दिखाएन ना, तेमा एक ठो मोर वाले पिंक वाले बस पीछे हुक हे, बाकी ये मन सब सामने हुक वाले ब्लाउज हरे। और एमा भी बोट नेक ब्लाउज हरे हा, और पीछे दिल बने हुए देख सकत हो यहाँ पे। और कपड़ा के क्वालिटी काफी ज्यादा अच्छा है, एकदम मस्त रबड़ प्रिंट टाइप के भी नो है, जो जल्दी उखड़ जा करके। एकदम अच्छा वाले कपड़ा हरे हा। और दिल, पीछे दिल, है ना? अब एमा कमेंट करके मत बोलहू कि दिल दिल काबर ज्यादा बनवात हो। दिल दिल का मतलब क्या होता है? मतलब की होल में भी ना अलग अलग डिजाइन बनवाबे ना, तभे अच्छा लगथे। चाहे काजू कतली शेप होय, चाहे दिल वाले शेप होय, चाहे ऐसे पत्ती वाले शेप हो, तो अलग अलग बनवाबे ना तो ज्यादा अच्छा लगथे, पहने में भी अच्छा लगथे। और हमार दोनों झन सास बहू गला खराब हो गए, आप मन ला आवाज से पता चलत होही। का है, अभी हमन बाहर गे रहे राजनांदगांव। बाहर भी गे रहे ना, वहाँ सुबह जाम खाए ना तो एकदम जाम खाबे ना तो फट से पकड़थे। तो ये हरे संगवारी हो कॉलर वाले ब्लाउज, देख सकत हो। Collar pattern. और फोर डॉट ब्लाउज हरे हा, मतलब चार डॉट वाले ब्लाउज, बेल्ट वाले। फोर डॉट बेल्ट ब्लाउज। तो कॉलर वाले ब्लाउज हरे, आप मन भी अगर ऐसन बनवाना चाहत हो तो बनवा सकत हो। और पीछे कॉलर, यहाँ पे ना की होल भी बनवा सकत हो, जैसे कोई बनवाना चाहे तो, लेकिन ये वाले में सिंपल है। और एकर भी कपड़ा बहुत अच्छा है, और येला भी कपड़ा खरीद के ही बनवाए रहेन। अब ये हाफ कॉलर हरे, देखो, हाफ कॉलर यहाँ तक आथे ना पहिने के बाद, तो वही वाले कॉलर हरे। और अस्तीन एकर छोटे, काबर कि कॉलर वाले ब्लाउज में ना लेंथ ला ज्यादा रखबे ना अस्तीन के, थोड़ा सा गर्मी, अकबकासी ज्यादा लगथे, घुटन टाइप के, तो हाफ अस्तीन रखना है, है ना। तो अभी नेक्स्ट ब्लाउज दिखाथन आप मन ला। नेक्स्ट ब्लाउज ये देखो, ये तो बहुत ही अच्छा है ये वाले ब्लाउज ह। और ये वाले ब्लाउज भी ऐसी कपड़ा खरीद के ही बनवाए रहेन। एमा के ना बहुत सारा ब्लाउज मैचिंग है साड़ी के, और बहुत सारा ऐसी है। काबर ऐसी सिलवाबे ना तो बॉर्डर नहीं रहे ओमा, तो कोई भी साड़ी में चल जाथे ओहा। त हम ज्यादातर ए बार ऐसने वाले बनवाए हन। तो स्लीव के का तारीफ करों संगवारी हो, इतना अच्छा स्लीव है एकर। और ऐसे नहीं कि हाथ ला ऊपर करबे तो ये तरफ दिखही, ऐसे वैसे, ऐसे झंझट वंझट कुछ नहीं है। एमे अंदर में जुगाड़ू वाला स्लीव लगे है, देख सकत हो आप मन, छोटे वाला स्लीव। छोटा अस्तीन है। तो एकर से हाथ ला इजीली ऊपर कर सकत हो, कहीं भी डांस वांस करने कर सकत हो, कुछ भी काम कर सकत हो ये वाले ब्लाउज पहन के। वो प्रिंसेस कट ब्लाउज हरे, प्रिंसेस कट। अउ एमा पफ लगे हुए है ब्लाउज में। अउ सामने के गला है ना, ऐसे वी नेक टाइप के हवे, का बोलथे, पान गला? नो। वी नेक टाइप के हवे। तो ऐसन वाले गला भी बहुत अच्छा दिखथे जब पहिनबे त, ये दे, यहाँ से। अउ कपड़ा तो के क्वालिटी तो बहुत अच्छा, सीक्वेंस है पूरा, अउ पूरा थ्रेड वर्क होए हे ये वाले ब्लाउज में। पीछे सिंपल है, कौन सा नेक है? सिंपल नेक है, गोल गला। ये आय भी पान गला। पान गला है। पान गला। पान गला है जो ऐसे, पान, हाँ। ऐसे रहिथे ना, पान के पत्ती के शेप में, तो वैसी वाले शेप बने हे यहाँ पे। देख सकत हो आप मन ह, स्क्रीनशॉट लेना है तो ले लो, ब्लाउज बनवा लेना फिर अपन लिए ऐसी वाला डिजाइन के। अभी नवरात्रि आथे, दिवाली आथे, तो ओखर लिए आप मन के लिए हेल्पफुल होही ये वीडियो ह। तो नेक्स्ट ब्लाउज ये देखो, ये कौन से pattern? Single dot pattern. Single dot. है ना? तो हमन इसमें बदल बदल के पैटर्न पहिनत रहिथन संगवारी हो, ताकि हमर यहाँ पैटर्न के भी मतलब थोड़ा से ओकर ये होवय, पहिन के देखबे त फिटिंग आथे कैसे हे, का हे करके सब पूछथे ना, तो ओकर सेती हमन ह ना अलग अलग पैटर्न के ब्लाउज पहिनथन। हमन ना फरमा बेचे के पहली हमन खुद ट्राई करथन। हाँ। कैसे फिटिंग आही, का आही, तो हमन खुद पहली पहिन के देखथन। तो स्लीव में बने हे एकर बटरफ्लाई स्लीव, की होल प्लस बटरफ्लाई। तो ये भी पहने के बाद बहुत अच्छा लगथे। पहन के दिखा दो, पहन के दिखाए में ना ज्यादा समझ में आथे, लेकिन वीडियो थोड़ा ज्यादा लंबा हो जाथे, तेकर सेती हमन आजकल शॉर्टकट कर देथन, लेयर लगा देबो संगवारी हो, आप मन अच्छा से देख लू, स्क्रीनशॉट ले लू। तो ये ब्लाउज भी बहुत अच्छा दिखथे पहने के बाद। ये है साड़ी की मैचिंग ब्लाउज हरे, और पीछे में भी एकर बहुत सुंदर से डिजाइन बने हे। देखो, यहाँ पे ना बॉर्डर ला काट के ना कुछ इस प्रकार से डिजाइन डाले हे, और फिर यहाँ पे बटन लगा हे। ऐसे दिखा। देखो, ऐसे, ऐसे। का बॉर्डर है ना, नीचे ऊपर दोनों में रहिस हे। तो आस्तीन में भी आगे और पीछे में भी तो आगे। लेकिन बहुत खूबसूरत लगत हे ब्लाउज। सिंपल बनतिस तो उतना लुक नहीं आतिस, तो ये जो डिजाइन बन गे ना, तो ये ब्लाउज की खूबसूरती अउ ज्यादा बढ़ गे हे। कैसे लगत कमेंट में बताहू आप मन ह। अब नेक्स्ट ब्लाउज, लास्ट ब्लाउज, ये लगभग वही 10 से 11 ब्लाउज हे संगवारी हो। 11 ब्लाउज। तो ये देखो, ये भी वेलवेट कपड़ा हरे, कपड़ा खरीद के बनवाए रहेन एला। तो यहाँ पे चुन्नट डले हुए हे स्लीव में, ऐसे उठे उठे दिखथे ना, तो अच्छा दिखथे, अच्छा लुक आथे। और पैटर्न एकर हरे प्रिंस सब्यसाची। सब्यसाची। सब्यसाची पैटर्न हरे हा। आजकल बहुत ज्यादा चलत हे सब्यसाची, ट्रेंडिंग है अभी। सब्यसाची है ना, डबल कटोरी है। नो है, सब्यसाची है, बेल्ट लगे हे। और पीछे एकर डिजाइन है ये वाले बोट नेक में की होल, और यहाँ पे सुंदर से बटरफ्लाई, और यहाँ पे प्यारा से बटन भी लगे हे, देख सकत हो आप मन ह। अब बताना, अरे पीछे हुक वाले ब्लाउज हरे हा। नो, पीछे हुक वाले नो है। अरे मैं एमा ना बटन लगाहूं कहिके रखवाए हंव, लेकिन अभी तक बटन नहीं लगे। तो हमर मन के कोढ़िया ही देख नहीं, कोढ़िया ही रही। अब हमेशा बाहर बाहर जाते भी ना तो याद नहीं है। ये सामने हुक वाले ब्लाउज हरे, लेकिन ना इसे मैं भी अचानक देखे तो पीछे हुक वाले हरे। एमा डिजाइन रखूं कहिके ना, बटन वटन लगाहूं कहिके लगाए हंव ना। बटन लगही तो अच्छा लगही, और या फिर सिंपल है तो बाल में इसे ढक भी जाही। लेकिन डिजाइन काफी लगही तो अच्छा लगही। और ये ब्लाउज के कलर भी बहुत सुंदर है। अब ये वाले कपड़ा ना बहुत ज्यादा चलत हे अभी ट्रेंड में, और हर कलर में मिल जाथे वाले कपड़ा, तो आप मन भी खरीद के बनवा सकत हो ऐसी वाला डिजाइन। अउ फिर बनाहू ना तो पहन के दिखाहू, दिखाहू तो बताहू अपन कमेंट करके, दिखात नहीं सकव, है ना। तो संगवारी हो, आज के तो ब्लाउज कलेक्शन में यही सब ब्लाउज रहिसे। आप मन ला कैसे लगिसे, जल्दी जल्दी कमेंट करके बताओ। कौन सा ब्लाउज ज्यादा पसंद आइसे, ओला भी कमेंट करके बताओ। तो कौन सा कलर और कौन सा काखर ब्लाउज? हाँ, काखर सास के ब्लाउज अच्छा लगिस होही तो सासू माँ के ब्लाउज अच्छा लगिस बोलना, और बहू के ब्लाउज अच्छा लगिस होही तो बहू के ब्लाउज। बहुत ज्यादा देखाए नहीं है संगवारी हो, तब सासे के कहूँ। नहीं तो मैं तीन ठो दिखाए हूँ। ऐसे कमेंट करही, सास ज्यादा बनवाथे, बहू कम बनवाथे। नहीं, ब्लाउज मोरो बने संगवारी हो, लेकिन बताओ ना, सिंपल सिंपल है। अभी डिजाइनर ब्लाउज बनवाहूँ तो ओला दिखाहूँ आप मन ला। और वैसे भी अभी 11 ठो कलेक्शन लेके आन हमन हा, और ज्यादा लाते ना तो बोर हो जाते हो, अपन वीडियो भी लंबा हो जाती, तेखर वजह से 10 से 11 ब्लाउज ही ठीक है एक कलेक्शन में। तो आप मन के लिए एक जानकारी भी है। ये जितना भी पैटर्न बने ना, एखर सबके फर्मा आप मन ला हमारे यहाँ मिल जाही, अगर आप मन खरीदना चाहत हो तो। Paper cutting. Paper cutting, है ना, ऑफलाइन भी मिल जाही। अगर हमारे ऑफिस में आके आप मन ले सकत हो, जेमन आसपास के हरव तेमन हा, तो व्हाट्सएप नंबर यहाँ पे है, देखो डिस्प्ले में भी शो होत होही। व्हाट्सएप एक बार और बता देता हूँ, 8085287997। तो ये वाले नंबर में आप मन व्हाट्सएप करके इंक्वायरी ले सकत हो, कब तक पहुँची, कौन कौन सा फर्मा है, कितना प्राइस है, का ऑफर चलत है, तो सब डिटेल आप मन ला व्हाट्सएप में मिल जाही। सिर्फ एक मैसेज भी कर सकत हो, फोन भी कर सकत हो। हाँ, फोन भी कर सकत हो, व्हाट्सएप भी कर सकत हो, लेकिन ज्यादा इजी है व्हाट्सएप करना। तो हाय करके मैसेज करहू, आप मन ला पूरा डिटेल मिल जाही, फिर अपन सेलेक्ट करके अपन हिसाब से मंगवा सकत हो फर्मा। तो जल्दी फटाफट से ऑर्डर करो संगवारी हो। अभी क्लास के लिए भी ऑफर चलत है, क्लास के लिए भी ये वाले नंबर में मैसेज कर सकत हो। सूट के भी क्लास होथे, ब्लाउज के भी क्लास होथे, और फर्मा सूट और ब्लाउज दोनों के मिलथे। तो आप मन ला जो चाहिए ओखर लिए आप मन हा ये नंबर में व्हाट्सएप करो। और अभी ऑफर चलत है, फ्री है। अगर जीरो से भी सीखना है तो क्लास कर सकत हो, और ज्यादा है सीखना है तब भी एडवांस लेवल के भी ट्रेनिंग होथे के भी है। और बिगिनर्स लेवल के भी ट्रेनिंग होथे। तो आप मन देख लेना, आप मन ला कौन सा लेवल के ट्रेनिंग करना है तेला, है ना। तो बस आज के वीडियो में यही तक। आप मन ला पसंद आए होही तो लाइक कर देहू, ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करू, ताकि जेन मन ब्लाउज बनवाना चाहत हे अइसन टाइप के बनवा सके। और फिटिंग के तो आप मन बिल्कुल टेंशन मत लेना संगवारी हो, काबर कि हमन खुद पहनथन। ये देखो, मैं ब्लाउज पहने हूँ, हमारे यहाँ के फिटिंग ला देख लेते ये संगवारी। हाँ, ये फर्मा से ही बने हुए हैं हमारे घर के। तो ये वाले ब्लाउज भी नया हरे, फिटिंग देख सकत हो आप मन, हमर मन के ब्लाउज में फिटिंग कितना जोरदार है, है ना। तो एकर से ही अंदाजा लगा सकत हो। आप मन भी अपन लिए फर्मा मंगवाओ, घर बैठे सिलाओ, कस्टमर के ला भी ले सकत हो सिले बर, और खूब सारा पैसा कमाओ, है ना। और दिवाली खर्चा करो। दिवाली में भर भर के शॉपिंग करो। शॉपिंग करो दिवाली में। तो बस आज के वीडियो ला यहीं तक रखथन संगवारी हो, ज्यादा लंबा हो जाही। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।